बलौदाबाजार भाटापारा म अवैध कार्य मन ऊपर कार्रवाई के विशेष अभियान चलाए जात हे। आईकेएलएस सेल पुलिस अधीक्षक बलौदाबाजार द्वारा गठित विशेष टीम द्वारा थाना पलारी क्षेत्र अंतर्गत ग्राम संडी के आसपास अवैध शराब परिवहन करैया अउ सट्टा खेलवैया मन के विरुद्ध धरपकड़ कार्रवाई करे गईस। कार्रवाई म अवैध शराब परिवहन करत तीन प्रकरण म छह आरोपी मन पकड़ाए हे। आरोपी मन ले 60 लीटर अवैध मसाला शराब, तीन बाइक जब्त करके छह आरोपी मन के विरुद्ध आबकारी एक्ट के तहत कार्रवाई करे गईस। एही क्रम म ग्राम संडी अउ ग्राम जंगलोर म सट्टा के ऊपर कार्रवाई करत तीन आरोपी मन ल गिरफ्तार करे गईस। सट्टा के कार्रवाई म आरोपी मन ले 5230 रुपया नगद अउ लगभग 1 लाख रुपया के सट्टा पट्टी जब्त करे गईस। एक्साइज एक्ट की टीम कार्रवाई की गई है, जिसमें टोटल छः आरोपी अरेस्ट किए गए हैं, लगभग 60 लीटर शराब के साथ, और तीन बाइक्स भी उसमें जब्त किए गए हैं। इसी प्रकार वहाँ पर सट्टे की कार्रवाई करते हुए दो सट्टे की कार्रवाई भी की गई है। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, ब्रेक के बाद फिर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।